कारवार न्यूजात तुमचे स्वागत करता. मल्टी स्पेशालिटी हॉस्पिटल कारवार मेडिकल कॉलेज आवारात करतले ह्याचे संबंध सगळे तयारी चालला असे जिल्हा मंत्री मंकाळ वैद्य यांनी सांगले. कारवार शहराच्या जिल्हा पंचायत सभाभवनात मंगळवारा KDP सभाकन नंतर पत्रकाराबरोबर बोलले जिल्हा मंत्री मंकाळ वैद्य कारवार मेडिकल कॉलेजात मल्टी स्पेशालिटी हॉस्पिटल करूक निर्णय केला. त्याका लागून मल्टी स्पेशालिटी हॉस्पिटलाक जाय आशिले सगळे इक्विपमेंट मशिनरी हाडती आसात. डॉक्टर्स नेमणूक केलात आणि एक दोन डॉक्टरांची कमतरता असा ती सगळी पूर्ण झाल्यानंतर हंगात मल्टी स्पेशालिटी हॉस्पिटल करतले असे त्यांनी भरवसा दिलो. ಕಾಲೇಜಲ್ಲಿ ಮಾಡ್ತಾ ಇದ್ದೇವೆ ನಾವು, ಅದಕ್ಕೆ ಪೂರಕವಾಗಿ ಎಲ್ಲ ಡಾಕ್ಟರ್ ಬಂದಿದ್ದಾರೆ, ಒಬ್ಬರೇ ಒಬ್ಬರು ಡಾಕ್ಟರ್ ಬರುವವರು ಇದ್ದಾರೆ, ಎಲ್ಲ ಮಿಷನರೀಸ್ ಬಂದಿದೆ, ಯಾವುದೂ ಕೊರತೆ ಇಲ್ಲ. ಮತ್ತು ಅಪ್ಗ್ರೇಡ್ ಮಾಡಿ 300 ಬೆಡ್ಡಿಂದ 450 ಬೆಡ್ ಹಾಸ್ಪಿಟ್ಲನ್ನು ಅಪ್ಗ್ರೇಡ್ ಮಾಡಿದ್ದೇವೆ. ಈಗ ಮಲ್ಟಿ ಫೆಸಿಲಿಟಿ ಹಾಸ್ಪಿಟ್ಲಿಗೆ ಎಲ್ಲ ಪೂರಕವಾದಂಥ ಎಲ್ಲ ವ್ಯವಸ್ಥೆ ಮಾಡಿದ್ದೇನೆ, 6 ತಿಂಗಳಲ್ಲಿ ಕ್ಲಿಯರ್ ಆಗ್ತದೆ. ಅದರ ನಂತರ ಹೊನ್ನಾವರದಲ್ಲಿ ಬೆಡ್ಗಳ ಎಲ್ಲಾದರೂ ಒಂದು ಆಗಬೇಕು, ಶಿರ್ಸಿಲಿ ಒಂದು ಆಗಬೇಕು ಅಂದೇಳಿ ಎಲ್ಲರದ್ದು ಕೂಗಿದೆ. ಶಿರ್ಸಿ MLA ಅವರು ಪ್ರಯತ್ನ ಮಾಡ್ತಾ ಇದ್ದಾರೆ, ನಾನು ಪ್ರಯತ್ನ ಮಾಡ್ತಾ ಇದ್ದೀನಿ, ಎಲ್ಲಿ ಮಾಡ್ಲಿಕ್ಕೆ ಸಾಧ್ಯ ಆಗ್ತದೆ ಅಲ್ಲಿ ಮಾಡ್ತೀವಿ. ಇದನ್ನು ಬೇಗ ಮಾಡಿದರೆ ಅಂದರೆ ಅವಕಾಶ ಇರೋದು, ಬಾಕಿ ಎಲ್ಲ ಲ್ಯಾಂಡು ನೋಡಿ ಅದು ಹಣ ಬಿಟ್ಟು ಮತ್ತು ಅದು ಟೆಂಡರ್ ಆಗಿ ಅನ್ನೋರಿಗೆ ಪ್ರೊಸೀಜರ್ ಜಾಸ್ತಿ ಆಗ್ತದೆ. ಅಲ್ಲಿ ತನಕ ಇದನ್ನು ಬೇಗ ಮಾಡ್ಲಿಕ್ಕೆ ಸಾಧ್ಯ ಇದ್ದಲ್ಲಿ ಇಲ್ಲಿ ಪೂರಕವಾಗಿ ಎಲ್ಲ ರೀತಿಯ ಸಹಾಯ ಸಹಕಾರ ಆಗಿದೆ. ಸತೀಶ್ ಶೈಲ್ ಅವರು ಫುಲ್ಲು ಅದು ಏನು ಮಾಡಲೇಬೇಕು ಅಂದರೆ ಅದು ಒಂದು ಬಿಟ್ಟು ಬಾಕಿ ಎಲ್ಲ ಬಂದಿದೆ. ನೀವು ಯಾವಾಗ ಬರಲಿಲ್ಲ ಕೇಳ್ತಿದ್ದೀರಿ, ಅದು ಒಂದೇ ಬರಲಿಲ್ಲ, ಅದು ಬರ್ತದೆ. ಸರಿಗ निवृत्त नौकरांनी मागणी पूर्ण करून झाल्यान विश्व ज्येष्ठ नागरिक दिवस जाऊन आशिल्लो मंगळवारा कर्नाटक निवृत्त नौकर मंचा वतीन जिल्हाधिकारीक अर्ज दिले. 2022 जुलै ते 2024 जुलै ह्या कालावधीत निवृत्त झाल्ल्याक DCRG कम्युनिकेशन आणि इतर सुट्टीची रक्कम 7वे वेतन आयोगाच्या लेखात देऊक जाय म्हण निवृत्त नौकर मंचा वतीन मागणी केली. जाल्यार अजूनही मागणी पूर्ण कन जाल्ले विरोध कन विश्व ज्येष्ठ नागरिक दिवस काळो कपडो हाताक बांधून जिल्हाधिकारीक अर्ज दिले. स्टेरिंग लॉक जाऊन बस रस्त्या बाजूच्या रुखा कापटली आणि बसात आशिले काही प्रवासी जखमी झाले. ही घटना किरवती लागी घडली. हुबळी गोकर्ण बस किरवती लागी रुखा कापटली. बसाचे स्टेरिंग लॉक झाले आणि बस नियंत्रणाच्या बाहेर गेली असे बसाचे चालक सांगतात. या घटनेत बसात प्रवास करते तशिले काही लोकांक मार झालो, त्यांका लागीच्या दवाखान्यात दाखल केला. जागेवर किरवती पोलीस येऊन मुखाल क्रम घेले. विश्व पर्यटक दिवस निमित्त पर्यटक उद्योग विभागा वतीन आयोजित केली चित्रकारिका स्पर्धा तसेच रेवेत चित्रकारिका करची स्पर्धा झाली. विश्व पर्यटक दिवस निमित्तान विविध स्पर्धा आयोजित केली. चित्रकला, पतंग सोडचे, रेवेत चित्रकारिका करची असे अलग अलग स्पर्धा आयोजित केली. जिल्हा मंत्री मंकाळ वैद्य यांनी रेवेत चित्रकारिका स्पर्धा सुरुवात करून दिले. MLA सतीश सैल, MLC गणपती उळेकर सुद्धा हजर आशिले. कारवार शहराच्या रविनाथ टागोर समुद्र किनारेचेर ही स्पर्धा आयोजित केली. उत्तर कन्नड जिल्हो आणि इतर जिल्ह्याचे लोकान या स्पर्धेत भाग घेतले आणि रेवेत सुंदर सुंदर चित्रकारिका कन सगळ्यांक आकर्षित केले.
ಐತಿಹಾಸಿಕ ನ್ಯೂಸ್ ಮುಖ ನ್ಯೂಸ್ ಖಾತೆ ಪೈತೆ ರವಾ ಕಾರವಾರ ನ್ಯೂಸ್ ಕೊಕ್ಕಿ ದೇವರ ಕರು ಕಾರವಾರ ನ್ಯೂಸ್ ಖಾತೆ ಸಬ್ಸ್ಕ್ರೈಬ್ ಕರಾ ಆನಿ ಡೈಲಿ ನ್ಯೂಸ್ ಖಾತೆ ಬೆಲ್ ಐಕಾನ್ ಪ್ರೆಸ್ ಕರಾ.